दुल्हन जो रक्त बाहुड़न जिया बहंदो रहियो। इन धरतीअ खे हमेशह ग़ासिब नहीं गद्दारनि पंहिंजे ज़ुल्म जी जड़ में खारियो आहे। ऐं उन वक़्तु जॾहिं सिंध जी बस्ती बस्ती वाहण वाहण घर घर ऐं गलीअ गलीअ में मासूम ऐं बेगुनाह इंसाननि जो रक्त बहायो वियो। ॿारनि खां पुट, भेनरुनि खां भाइर ऐं वञनि खां वर खसिया विया। जुवा मंशियात भूख ऐं रिश्वत जी बाज़ार उरूज में हुई। बसंतियूं वीरान ऐं इलाइक़ा पाप जी मंडी बणिजी विया। उहे ज़ुल्म जूं रातियूं एतिरियूं त ॾिघियूं थी वयूं जो इंसान हक़ ऐं इंसाफ़ जो सुबुह ॾिसण लाइ आता हुआ। ऐं उहो सिज उभारण लाइ सोलंगी क़ौम जो हिकु गभरू ऐं बहादुर नौजवान मोहम्मद याकूब मारूरनि जे सुख ऐं अमन जो सनियो खणी मैदान में आयो। अचो त संदसि दास्तान पंहिंजे अखियुनि सां ॾिसूं। असां इहो कमु करे सघूं था। दिलावा चलो रब्बू दादा लगे थो त खैर नाहे। अम्मा जो कसम खैर नाहे दिलावर। वरी कहिड़ी बाह बढ़िया रब्बू दादा। हाँ दिलावर, हिन इलाइक़े में हिकिड़ो नंढो सूबेदार आयो आहे। नालो याकूब अथसि ऐं राति जो सोलंगी आहे। हाँ दिलावर, अम्मा जो कसम हुन असांजे अॾनि ते छापा हणी असांजे केतिरनि साथियुनि खे गिरफ़्तार कयो अथसि। उन लाइ कुझु कर दिलावर। रब्बू दादा शायद हुनखे इहा ख़बर नाहे त हीअ जागीर मुंहिंजे पीउ नाज़िर ख़ान जी आहे। याकूब पंहिंजो पाण खे कानून जो सचो मुहाफ़िज़ साबित करण लाइ असां सां थो मुहादो अटकाए। हाणे असां जेको वार कंदासीं उन वार जे एवज़ याकूब ऐं उन जे कानून जी निंड हराम थी वेंदी। किथे आहिनि बेले जा शींहं? अम्मा जो कसम उहे सभई ॻुझनि हंधनि ते लिकल आहिनि। त पोइ हसन कारे खे तयार कर। ताईं छा पिया कयो? मां हिन धरतीअ ते ज़ुल्म जो निशान हसन कारे खां मिटाइण शुरू कंदुसि। इहो मुंहिंजे ख्वाब जो पहिरियों ताबीर आहे।
मां तंग आहे भॼो। याकूब न तू पिटियल आहीं। अज पाड़ अपने रहंदी तुंहिंजी। धाड़ेल मुर्दाबाद, धाड़ेल मुर्दाबाद। धाड़ेलनि जा लाश माने लाइ तयार आहिनि। शाबाश मिस्टर याकूब, आऊं तुझी कारकर्दगी ते तमाम मुतमिन आहियां। इन खुशी में तुंहिंजो स्पेशल प्रमोशन थो कजे।